नमस्कार विश्व क्रिएशन चैनल को आपण मानक स्वागत। आज सकाळु सकाळु इच्छा हला गोटे वीडियो बनैया आउ से वीडियो माने देखिले आपण माने बहुत खुशी लागियो। आज वीडियो एनिमल को सहित वीडियो आज बनैई मु बहुत खुशी लागुची मते ताको सहित वीडियो बनैकी चलो देखैबी आपण माने बहुत एन्जॉय करियो बहुत खुशी लागियो। आ आ आ आ आ आ आ आ आ अनि किछो देखा वीडियो सब आसीगले बाटालियन सहित ही जीवनटा खुशी कटिगले भल सकाल सकाल एम खाया देले बहुत खुशी लगे मत आनंद लगे कहीं लाइफ रे आपण मैंने जिते मनीष को साहाଯ୍य कले भी से बेईमान करा पछौ ना किंतु एमान को थरे जदि खाया देले जिते दूर आपंकर असुविधा हेल्ले भी थरे डाकिले भी एम आसवे आपण मैंने देखिपारे वीडियो केमती गोटे थर डाकिले आसुँच यहाँ है प्रकृत भल पाइबा आ दुनिया किसी भी भल पाइबा ना दे दे नहीं गाड़ू नहीं आहुरी पड़ी जा नहीं आहुरी बहुत सारा डग अच्छा आम गाँव में किंतु से गोटे पलि यही तक आज अच्छा ना से खाई था हाथी कामुड़ खाई खाई तुम पाखक आसवे भारी आज के डेट रे आपण मैंने बिना कारण रे बहुत पैसा खर्च कर दूसरी कि एमाने खाया को ही पाऊना मैंने ये विदेशी कुकुर नुह जे लोक नहीं घर रखिए एसी रे शुआइबे खाया को देवे एमाने ही देशी कुकुर आपण मानक एतिक रिक्वेस्ट करी आपण मानक 5 टका होना कहीं बिस्कुट गोटे देले भी आपण दिनटा बहुत खुशी रे कटिबो भगवान आपन केते टका दउई मानक आम 5 टका देले भी आमर सरीजी बहुत सारा खुशी मिल आमको जिते सब अच्छे डग ये लीडर बापा है कहूँ जे मु क्या पाक जी मो पाक सब अच्छी मुझे जो लीडर
ଆଙ୍କ ମାନଙ୍କ ଭିତରେ ଆଉ ପୋଡ଼ି ତଳା ପୋଡ଼ି ଆକବା ପୋଡ଼ି ଆକବା ହେଲା ଇଏ କାଳୁ ପାଟିଗନ ଆପଣ ମାନେ ଜାଣିପାରିଥିବେ ପ୍ରକୃତ ଭଲ ପାଇବା ହେଲା ଏଇମାନଙ୍କ ସହିତ ଖୁସିରେ କିଛି ସମୟ ବିତେଇବେ ଆଉ କିଛି ଖାଇବାକୁ ଦେବେ ଆପଣଙ୍କ ଦିନଟା ବହୁତ ଭଲରେ କଟିବ ଖୁସିରେ କଟିବ। ଆଉ ଏମାନେ କେତେବେଳେ କାହାକୁ ଧୋକା ଦିଅନ୍ତିନି ଏମାନେ ଯାହାର ଖାଆନ୍ତି ତାର ହିଁ ଯାଆନ୍ତି। ଆଉ ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ଯେଉଁମାନେ ବି କୁକୁରମାନଙ୍କୁ ବାଡ଼ଉଛନ୍ତି ମାରୁଛନ୍ତି ବହୁତ ହଇରାଣ ବି କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ଦୟାକରି ସେମିତି ନ କରନ୍ତୁ। ତାଙ୍କର ବି ଜୀବନ ଅଛି ସେମାନଙ୍କୁ ବି ଆନନ୍ଦରେ ଖୁସିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। କିଛି ଶିଖିବାର ଜ୍ଞାନ ଅଛି ସେମାନେ ବି ଯାହାର ଖାଇବେ ତାହାକୁ ବି ସାହାଯ୍ୟ କରିବେ ଯେଉଁମାନେ କରନ୍ତିନି କେତେବେଳେ। ମୁଁ ଏଇନେ ଗୋଟେ ଥର ତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେଲି ମୁଁ ଯୁଆଡ଼େ ଯିବି ସେ ଦିନ ଯାକ ମୋ ପଛରେ ବୁଲିବେ। ଏଇଟା ହେଲା ତାଙ୍କ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବା। କୁକୁର ଖାଇବାକୁ କୁକୁର ଭୟରେ ସେ ପଳଉଛି। ମିଶେଇକି ଦିଆ ହଉଛି କୁକୁରଟାକୁ ଦେଖିକି କୁକୁର ସେ ଆସୁନି ଗୋଇଠା ମାରୁଛି ସେତିକି ବି ଧରିକି ଜାଣି କାଳୁ ଭୋକିଲା ଚାଲ